रहा अब पहले आदमी के देखी का कहलो कतरे कोन है कि कहले कि सेना सजाओ सजाओ दारू रथ पर चढ़ सेना सजाओ सजाओ जब सेना लिए ना जाकर तो सजौले कहे तब अकेले कहे चल गए हां बगले ठवा सुख सागर ने को पढ़ले हां कतरे एक बार कहले कि सारथी रथ सजाओ अकेले ही चल देले हां तन पढ़बो कर खाली सुनले मत कहो गिरे तो संभाल लो हो गइल भजन जा कहले कि लंगड़ा के गिरे तो संभाल लो लंगड़ा गिरे बटोर लो लंगड़ा के गिरे तो संभाल लो काई के गिरे कलो देख के मुड़ी के अब कतरे सोज लंगड़ रही तब गिरी अब हो कतरे के सोज लंगड़ रहे तब न उठावल जाई हां बबुआ मैं तारा टेढ़ कर लोगो तो बताओ ना हां बबुआ सोज गोड़ न रही तुम खड़ा रहती गो रहला कर माने तो दूरबीन लगा के देख ले बड़ो कोयला बेचसन कोयला उनी है रह जाओ कहला कि ट्रेन के बोगी काट दिया हां अरे महाराज राधे श्याम कुमार जी हां लिखले मैंने सर तो बढ़िया बा का पता कभी हिलता नहीं हवा हिला देती है अच्छा लड़का बिगड़ता नहीं लड़कियां बिगाड़ देती है अच्छा बहुत सुंदर गोम में का है माने लड़की बिगाड़े ली सही हम नहीं की मानो हां राम जी के कहे ना बिगाड़ दियल के हां कृष्ण जी के कौन है रहले कि खुद दूसरा के कोई हजार रखले रहले जबकि वह राम हमें वह कृष्ण हमें दूसरा के मन रखे खातिर कौन है बियाह उतना कोई ले रहले ई थोड़े रहे कि राधा से प्रेम रहे तो इलो से प्रेम ना रहे सबका से प्रेम रहे ई ना लड़की लक्ष्मी रूप है उनका का दोष मत दे ना अपन स्वभाव अपना हाथ वक्त तो गलती केहू केहू के बिगाड़े ना कहता लोग कि मोबाइल बिगाड़ देता है तो मोबाइल में रामायण देखो तब ना बिगड़ सर्च करता रह बौर की है तो बिगड़बे न कर गूगल पे सर्च करता रह तीर लगल आवे चाहिए हम बताई ट्रेन के बोगी जब काट देहलो तो बोगी तो पीछे न चल गई होई तब न ट्रेन में फिर में जोड़ के ले जाई तो जब पीछे चल गई तो ऊ कितना पागल रहे ऊ हितवा चायवा बेच रहे तो कि जब न बोगी में क्यों होइए नहीं खे काट दे वो मैं चाय ले घुमाता हूं का मारी तो साफवा उनको मैं लगा दी ये ना रहले ये कहत नहीं ना रहले ई तो साफवा के मुड़िए धल रहले कटी है ना एगो नवा पाठ कर रहले अपना कहां खुखड़ी में खुखड़ी गांव का नाम है का नवा ई इनकर मलकिनी इनकर एगो साली इनकर एगो सार चारों जना पाठ सुने लो पुण्यवती के दिन हम गनी तो हम 2 घंटा सुननी अच्छा बाबा के विदाई के बेरा आइली चुटकुला ना हो सत्य कथा हो कहले कि अभियंता जी का दिया बाबा कंपनी 10,000 रुपया आ धोती दे दो धोती पर धक 10,000 रुपया जाए गोल लगता बाबा गोल लगी ले जय हो अरे जिया जजमान बड़ चबहला हनु चीना चाउर के भात खीर पूरी अच्छा ही बताओ अपना खर्चा कोइले बड़ लाखों रुपया हमारा पाठ पहला से तराई में से शिक्षा का मिलल हो सुख सागर पढ़नी हम भागवत पढ़नी हम तो एक तरह के रवा ना कहमी कि कौन सा अपना बाबूजी के जेल में डाल के अपने राजा बन गई हमरा उहे निमन लागल बोले कि छी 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 की है अपना जीवन में उतारे चाहता रह तू तले इनकर मलकिनी आवतारी कैसे 500 रुपया साड़ी ले धके गोला तारी पांव लगी ले पंडित जय हो जय हो जय हो जय हो जय हो तारा का शिक्षा मिलल बा तई कर मेहरारू पत्र सुदर्शन भाई बोल का रवा ना कहमी कि द्रौपदी के 5 गो भातार रहेल आय हाय हमरा उहे निमन लागल बा एगो बाड़े 4 गो औरी खोजत तारी बहने हम जा छी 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 राम राम बसवा देलो अच्छा नेताजी के नाम पर फिर पुरस्कार हार्दिक प्रणाम बा 5 गो हां उहे हमरा निमन लागल बा शास्त्र के बात हो कहले कि बौर के याद कइले बड़ो तलई कर साली आवती हां बोल के सिया नेताजी के नाम पर फिर पुरस्कार बार-बार प्रणाम लटकौले बॉब कटिंग कर सलिया आवती 100 रुपया ले ले नमस्ते पंडम पंडम जी नमस्ते अरे कितना स्टाइल में बड़ू बॉम्बे रहलू हां जी जी तू कुछ सिखलू कथा से तई कर साली कहता रही हाय हाय अरे वना कहूं का कहनी जी कुंती के कुंवारे में लड़का भई रहे अच्छा फिर मैं बानी के से खेलाते जाई तोबा तोबा मैं गोल के गोल कोलवासी है बसवा देलो तो तले का सारवा टोभकत आवता निर्मला हाय हाय पंडित जी गोल लगता नहीं जय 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 हो
अरे तो दो बुझाता बाबा तारा का शिक्षा मिलल बा सुदर्शन भाई का सार हो जी निर्मल हो नहीं के का नाम हो निर्बल बोलते नहीं के गोल लगने कुछ कहीं जाए हो जय हो तू का सीखले बड़ो बता दादा भीष्म के सजा के उड़त ना रहे ना सिखंडिया गोइल हाथ चमकौलस हथियार ध दले हम मुंह से भेंट नर हो जाई कुल के कुल कुलवासी बड़ा सजा ई तो बॉस मौगो अंतिम अंतिम पर जीवन के कमाई कोई नहीं तोहरे ऊपर खर्चा एह बात के गोइल जब सिवान जिला चर्चा बाबा विजेंद्र जी बुलाई के पहलगुन हमके समूह झाई के लमड़ पर जोई बाधा में ए बेवफा के तू पटा में